तो हेलो संगवारी मन ला नमस्कार। संगवारी हो, आज फिर से एक अउ मजेदार वीडियो लेके आ गया हूँ, जेनो भाई हमन करने वाला हन मनीष स्टार 15। और भाई मनीष स्टार के ओकर आईडी में जतका भी मोस्ट पॉपुलर वीडियो है इंस्टा आईडी में, ओकर आज हमन रिएक्शन करने वाला हन। तो मोर भाई वीडियो ला बिना देरी करे, ज्यादा कुछ नहीं बोला हूँ, डायरेक्ट इंट्रो लगात हूँ। जय जोहार संगवारी, हमन फिर ले आगिन वो लेके देसी हिप हॉप। तो भाई नंबर 9 में है 12.7 मिलियन व्यूज के साथ 6,55,000 लाइक्स, और ओकर जेन टाइटल है ओकर नाम है 4 महीना बाद भांटो के फोन। तो चलो वीडियो ला शुरू करथन। अरे दीदी, 4 महीने बाद आज भांटो के फोन आए। अरे तो का कहत रहिस वो, बने हवय? अरे वो तो एकदम बढ़िया है दीदी, ओला का होही वो। अउ का कहत रहिस तोर भांटो? अरे वो कहत रहिस अब हमला अइसना घर में रहन नहीं लागे। अरे वाह, मैं तो जानते रहेंव मनीष तोर भांटो बाहर गे हे तो कुछ तो बड़ा काम करही कहिके, भारी चिंता है ओला हमर। अरे वइसना बात नोहे दीदी, वो भांटो ह दूसरा डौकी बना ले। अउ कहत रहिस अपन दीदी ल बोल देबे, अपन दाई घर चल दिही कहिके। नानी गाँव जाही। अरे भाई साहब, तो नंबर 8 में है 12.9 मिलियन व्यूज और 6,22,000 लाइक्स के साथ भांची के पानी पछत। चलो। हमरे घर के पूरा पानी ल रात दिन सिरावत हे रे। हमरे घर के पूरा पानी लेथा, बिगड़थे त बोर के पैसा देथा वो। नान कन जी हे रे, बिक्कट बोलथे रे। वाह, त नहीं बोलबो, बिजली बिल के पैसा ल त पटाथस। चुप हो, आज के बाद तुम्हर घर में पानी भरे ला नहीं आवन। नान चक टूरी हे, चुटुर चुटुर बोलत रहिथे। अब देखत हन ना कोन बोर ला चालू करथे। जा त मनीष जल्दी नहा ले रे, सोसाइटी जाबे। हाँ, ले नहावत हूँ। ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए। कोन हा बोर ला चालू करे रे? अरे मम्मी। रात दिन बोर ला चालू करथे। अरे कैसे बोर बंद हो गे भांची? मैं ही तो करे मम्मा बंद। बोर बिगड़थे त पैसा देथन मम्मा, बड़ा नहा बड़ा। तोर आँखी फूट गे भांची, गदगदा आँखी में खुसरत हे, जल्दी चालू कर। नहीं करूँ चालू। जा, तरिया में नहाबे। अरे तो अइसने में जाओ तरिया नहाए बर। आज मत जा, मोला का करना है? ले, ले भांची चालू कर दे, वो जा, जा, जा। मैं तो करबे नहीं करब। अरे रुक तोर बर, आवत हूँ तोर बर। तो संगवारी हो, नंबर 7 में है 13 मिलियन व्यूज, 6,67,000 लाइक्स के साथ रात दिन मोबाइल चलाथे। चलो शुरू करथन। कहाँ कहाँ शादी कर परे हो, एखर ले अच्छा कुंवारे रहे हो, बढ़िया घर में ठसन के खात रहे हो, इहाँ बूता काम ले फुर्सत नहीं मिला। ए भांची, आ तो बर्तन धो ला। मैं तोला बर्तन मंजइया दिखथों का, चुपचाप मांज। तोला तो बोलना ही बेकार हे हो। भारी साग चढ़े रहिस ना शादी करके, अब भोग। ए दीदी, आ तो बर्तन ला मांजे लग दे हो। ओतका कन बर्तन ला भी नहीं धो सकत हस हो। तोला तो बोलना ही बेकार हे हो। जब ले आ तब ले नौकर बना के रखे, धन एला कर, धन ओला कर, सबके जूठा काठा धोवई। तुमन ना महतारी बेटी मोला नौकर बना के रखे हो, तुमन रांध करके घलक दो, तुमन तार तार घलक दो। अरे फेर भनभनाय चालू हो गे रे। मोरे किस्मत फूटे जेना कहाँ कहाँ ले आए हो घर म ते हा। अउ ते हा रात दिन मोबाइल चलाथे रोगहा। चुप। पढ़े लिखे के उम्र में जवानी फनफनावत रहिसे, मार कालू के। तो भाई, एमा कमेंट हे, मस्त बोलते हो भांची, कहत हे, पढ़े लिखे के उम्र में जवानी फनफनात रहिसे, कहत हे। अगला कमेंट हे, ये देख, कांदा ला धर डारिस, कहत हे, ले अब डौकी के गुलामी कर भाई, डौका ला रोगहा बोल दिस। दिन भर मार खाने से अच्छा है भाई, काम म चल दे, घूम मत, एक बार मार खाबे बस शाम के, कहत हे। वहाँ नहीं रुकना था यार, अइसे कहत हे। नाइस दीदी। ओकर बाद कहत हे, डौका ला रोगहा नहीं कहे नोनी, कोढ़िया कहि सकत हस, कहत हे। तो संगवारी हो, एमा तो अतके कमेंट हे। चलथन हमन अगले वीडियो की साइड। तो संगवारी हो, छठवां नंबर में है 13 मिलियन व्यूज के साथ 6,15,000 लाइक्स, भांची के चाय होटल। वीडियो ला शुरू करथंव। अरे, एला कोन धोही वो? ले ना अम्मा, धो देना। अरे, जल्दी धो के लाए एमला। ले ठीक है अम्मा, धोवत हूँ। अरे, का करत हस दीदी? ये दे सब्जी बनात हूँ। अच्छा ठीक ठीक, सुन ना दीदी, चाय वाय होही दे तो, मैं घर ले पी के नहीं आय हंव, दे तो जल्दी दे तो। चाय तो नहीं है, रुक बनाए बर बोलत हंव। अरे भांची जा चाय बनाबे। ओ, अभीच्चे बना दे, हम नहीं बनाब। नहीं बेटी, बना दे, कुछु नहीं होवय। ठीक है मम्मा, बना दे। ठीक है भांची, चलो ना। हाँ मनीष भाई, का करत हस यार? अरे कुछ नहीं भैया, दे चाय बना। भांची दू कप बनाबे। अच्छा ठीक है, बनात हंव। कैसे यार, अकेला अकेला चाय पियत हव तुमन? भांची तीन कप बना दे भांची। अरे शक्कर नहीं है। ले न भांची बना दे ना, कोनो कल के आए हन। बना दे भांची, बना दे। अरे अच्छा ठीक है, बनात हंव। भाई, भाई, मोरो बर। हाँ भाई, भांची चार कप। अरे बाप। तुमन मन होटल खोल के बैठे हो। चार कप चाय ला नहीं पिया सको तुमन। संगवारी हो, बढ़थन कमेंट की ओर। तो ये वीडियो के कमेंट, तो भाई हो, ये वीडियो में कमेंट है, बस कुछ भी नहीं है। ये वीडियो भारी जोरदार बने है। अगला वीडियो नंबर 5। तो संगवारी हो, नंबर 5 में है 13.3 मिलियन व्यूज के साथ 7,32,000 लाइक्स। भारी चालाक है यार। तो चलो वीडियो ला शुरू करथन। अरे लगे का यार? जा त नोनी, देखबे वो कोन आए हे। हाँ माँ। अतना टाइम कोन आए हे रे? अरे ते हरस मामा। अरे कत्ते टाइम लगाथस भांची दरवाजा ल खोले। अरे बैठ ना मामा। हाँ भांची बैठत हंव, चला बैठ। कहाँ गे भांची दीदी ह? घर में तो हवे मामा, का बात? जा तो भांची कुछ खाए वाए के लाबे, भूख लगत हे। हाँ मामा, लावत। जा जल्दी, जा जल्दी। सुन ना माँ, मामा ह कुछ खाए के मंगावत हे। अरे सब्जी तो नहीं है, जा तो कुकरी साग बनावंव का, पूछ के आबे। हाँ रुक पूछत। मामा का सब्जी खाबे? अरे कुकरी उकरी साग बना दे ना भांची, ले ना। एकर घर जाबे त कुकरी के हाड़ा नहीं मिले। का कस मामा? कुकरी साग भांची, कुकरी साग। फेर एकरे नाम लिस रे। का कस मामा, अच्छा से बोल। दाल भात भांची। अच्छा, दाल भात कहत रहे मामा। भारी चालाक हे दे भांची रे। अबे सुन ले, दाल भात खाहूं कहत हे मामा। अरे भांची, बनत हे दाल भात। का मामा, ते भी दाल भात खाथस, कुकरी सब्जी नहीं खाथे? तो कान में घुघुए का भांची? काबर मामा? नहीं भांची, इसने पूछा था। ले चूरा दही खाबे। अउ पूरा जले में नमक डालथे भांची ह, का कुकरी साग नहीं कहिथे जैसे का। संगवारी हो, वीडियो मन में जितना भी कमेंट करे हे ना भाई, मतलब बस लव कॉमेडी वाले इमोजी अउ बाकी कुछ भी कमेंट नहीं करे हे। तो चलो बढ़थन अगले वीडियो। नंबर 4 में 14.3 मिलियन व्यूज के साथ 9,15,000 लाइक्स। भांची के अलकरहा सवाल। चला वीडियो ला शुरू करथन। श्री हरिवंश राय बच्चन जी का जन्म 27 नवंबर 1907 को अरे का दिन भर पढ़थस मामा, तोला कंझट नहीं लगे का? वाह, पढ़ाई लिखाई में का कंझट लगही भांची, मोला तो बहुत मजा आथे पढ़ाई लिखाई में। तोरे बने मामा, मोला तो बिकट कंझट लगथे। अरे त मोला पढ़न दे न भांची, ते चुप तो, ते चिल्ला मत। ले मामा पढ़। सुन तो दाई। का होगे? ते कतना तक पढ़े दाई? नहीं पढ़े हंव बेटी, एको कना। काबर नहीं पढ़े दाई? का बतावंव बेटी, दाई बाबू मन पढ़ाइस नहीं मोला। वाह, त हमन ला काबर पढ़ात हस ओ? भुला गेंव दाई, मोला तो डॉक्टर बनना हे वो। हाँ, अब जानेस ना बेटी। तो संगवारी हो, चलो बढ़थन कमेंट सेगमेंट में। तो भाई एक जन दीदी कहत हे, कमेंट पढ़ने आए हो ना, कहत हे, आओ दीदी आओ। और बाकी कुछ भी नहीं है, पट से एक शॉट। नंबर 3 में है 14.3 मिलियन व्यूज के साथ, 7,14,000 लाइक्स के साथ, ममा ला मिली सेकंड हैंड डौकी। तो चला वीडियो ला शुरू करथन। होगे दीदी। अरे यहाँ काय तोड़थस यार, हो यार, मोर सगाई म जात हो कि तुहर सगाई म जात हो? ए राहुल, अरे चल ना यार, गाड़ी खड़े यार। हाँ भाई, ये दे होगे। चल ए भांची, चल तो जल्दी चल, चल। वाह, इसने थोड़ी बेंदरी असन जाबो, ममा हीरोइन बन के जाबो, जात हन ता। ले दाई, आराम से हीरोइन बन के आबे, ठीक है? ले जात हों दीदी, जल्दी आहूं, ठीक है? हाँ, हाँ, हाँ। बोलो सियावर रामचंद्र की जय। बोल सिया रामचंद्र की जय। बोल शंकर भगवान की जय। बोल दुर्गा माता की जय। मामी तो भारी गोरिया हे मामा। वाह, त मैं गोरिया नहीं हूँ भांची? रुक बेटी, बस 2 मिनट में मैं आत हूँ। हाँ, हाँ, ठीक है ना, ठीक है ना। मामा, मामी के फोन आवत हे। हाँ, वो काबर फोन लगात हे? स्पीकर में डाल, स्पीकर में। हेलो। हाँ बाबू, सुन ना। हाँ बाबू, बता ना। बाबू, तैं मोला भुला जा, मैं दूसरा लड़का के साथ सगाई कर चुके हूँ। अभीच तोर सगाई मोर साथ होए का वो? ए दादा, हाँ, तोरे कर लगे का जी? दादा। दादा। सेकंड हैंड डौकी पा गेस का मामा? अरे चुप तो रहो। तो संगवारी हो, चलो बढ़थन कमेंट की ओर। तो भाई कहत हे एक झन, हव भांची कहत हे, सब अइसने ही मिलही, ओखर बाद तो कुछ भी नहीं है। एक ठो लास्ट में वो कमेंट है, ऐसे थोड़ी बेंदरी बन के जाबो कहत हे नोनी हा। नंबर 2 में है 15.7 मिलियन व्यूज के साथ 5,85,000 लाइक्स, भारी चालाक है भांची हा। चलो वीडियो ला शुरू करथन। ले बेटी, बता तो वो नमक लगे हे कि नहीं लगे हे? हाँ, अम्मा। नमक तो ठीक है, अम्मा। हाँ, तो अतका कन सब्जी ला दोनों झिन कहाँ खा सकबो? अरे, टेंशन काबर लेथस दाई, मैं तो हम सुबह शाम खा लेबो। ले ठीक है बेटी, जल्दी खा, तहने महू खाहूँ। हाँ, अम्मा। चल तो छत के ऊपर में घुमा। अच्छा, अच्छा, चला। जा त बेटी, तोर मामा ल पूछ के आबे, कुकरी साग खाही का? हाँ, अम्मा। कहाँ कहाँ मामा आ जाथे रे, सुबह शाम खाए ला भी नहीं मिले। कइसे चलत हे काम धाम? काम धाम तो सही चलत भाई, लेकिन घूमे बर टाइम नहीं मिले साले ला। मामा, तोला दाई ह भात खाए बर बुलावत हे। का सब्जी भांची? चुचुटिया। खाबे चुचुटिया? मैं नहीं खाऊं रे भाई। नहीं खाऊं भात, जा, जा। हाँ मामा। दाई, मामा कुकरी सब्जी नहीं खाऊं कहत हे। अरे का हो गे वो टूरा ला, आज कुकरी सब्जी नहीं खाऊं कहत हे? दुकान को सुन तो मनीष। का हो गे दीदी? कइसे ते भात नहीं खाऊं कहत हस? अरे वो चुचुटिया सब्जी नहीं खान दीदी। अरे चुचुटिया सब्जी नो हरे, कुकरी सब्जी हरे। तोर बेटी ह चुचुटिया सब्जी बताए दीदी। वाह, झूठ बोले तो दाई, कुकरी सब्जी बताए। बता यार, का सब्जी बताए? चुचुटिया बताई। क्या बोलता है? आज तो नहीं खाता। तो संगवारी हो, नंबर 1 में है 16 मिलियन व्यूज के साथ 9,94,000 लाइक्स, भांची बनाइस शरबत पानी। तो चलो वीडियो ला शुरू करथन। अब नहीं कर सकों दीदी, मोर पानी प्यास के मारे ना मोर प्राण जावत हे। रुक रुक, मैं पानी मंगावत। जा त बेटी, तोर मामा बर पानी लाबे वा। अरे का दीदी, ते पानी मंगात हस, शरबत पानी बनाए बर बोल। काम करे बर 4 आना, पिए बर 12 आना। अरे जल्दी भेज दीदी एला वो। अरे जा ना जल्दी वो। हाँ, जात हँव। दाई, शक्कर तो नहीं है वो? देखत हस दीदी, भांची के चाल ला, शक्कर रहे के बावजूद में नहीं है कहिथे भाई। अरे देख ना, ओती होही वो। अरे कहाँ है शक्कर? हाँ, हाँ, मिल गई। ए ले दाई, जल्दी धर तो। अरे दे भांची, पहले मोला पियन दे वो, दे तो। अरे वो आधा बोरी शक्कर ला कब लाहस दाई? कोन आधा बोरी शक्कर हो? अरे वो पीला रंग के बोरी में तो हवे दाई। अरे आंधरी, वो तो खेत में डाले के यूरिया है वो। मैं तो उही ला घोर के लाए हँव दाई। अच्छा, आग ला जल्दी फोन लगा दे। मोबाइल ला तो बनाए बर दे दाई। मोर शादी नहीं होए दीदी अभी वो। चुप रे, चुप रे, होही रे, जा त बेटी डॉक्टर बुला के लाबे वो। कोई फायदा नहीं है दीदी, मोर जाए के बेरा आगे वो, मैं जावत हँव। जावत जावत आशीर्वाद भी लेवस मामा। देखा तो भांची तोर गोड़ ला, देखा ना, आ ना, आ ना। तो संगवारी हो, आज के लिए बस इतना ही। तुमन नेक्स्ट काखर वीडियो देखना पसंद करहू, नीचे कमेंट करके जरूर से बताहू। मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।